परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। वंशी विभूषित करान्नवनीरदाभं पीताम्बराधरं फलाधरोष्ठदा पूर्णाङ्गो सुन्दरमुखं द्रविन्दुनेत्रः कृष्णः परं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय। कि धर्म प्रेमी बंधुओ, 88,000 ऋषि मुनियों के बीच शौनक ऋषि ने जिसलै सूत जी अग्गें प्रश्न कीता कि असें कोई भगवान दी कथा सनाओ, तो सूत जी बड़े खुश होए, बड़े प्रसन्न होए। की इन्ने खुश होए कि इ'नें ऋषियें भगवान दे प्रति प्रश्न कीता ऐ, कोई संसारी गल्ल नहीं पुच्छी, कोई लौकिक गल्ल नहीं पुच्छी। जेह्ड़ी चर्चा भगवान दे निमित्त कीती जाए, ओह् जिन्ना चिर चर्चा होवे, सुनने आह्ले बी पवित्र होई जंदे, सनाने आह्ले बी पवित्र होई जंदे, ओह् जगह बी पवित्र होई जंदी जित्थै बेहियै नारायण दी चर्चा कीती जाए, भगवान दी चर्चा कीती जाए। तो सूत जी सना दे कि शौनक ऋषियो, इक दिन राजा परीक्षित घोड़े उप्पर बैठा ते सैर करने वास्ते जंगल च उठी गेआ। केह् दिखदा कि इक काले जे रंगा दा बंदा हत्था च सोटी फड़ी दी ते गवा गी मारा दा, लत्तें लत्तें गवा गी लत्तां मारा दा, ढग्गे गी मारा दा। राजा परीक्षित ने जिसलै दिक्खेआ, उन्न आखेआ कि साढ़े सनातन धर्म बिच, साढ़े हिंदू धर्म बिच गौ माता दी पूजा होंदी, बैल गी नंदी मन्नेआ गेआ, शिव जी दा वाहन मन्नेआ गेआ, धर्म मन्नेआ गेआ। एह् कौन मूर्ख ऐ जेह्ड़ा इस गौ गी बी मारा दा ते बैल गी बी मारा दा? ओह् बी मेरे राज बिच, ओह् बी हिंदुस्तान दे बिच। राजे परीक्षित ने तलवार कड्ढी, उस बंदे गी ललकारेआ, "ए मूर्खा, तू कौन ऐ जेह्ड़ा गौ माता गी मारा दा, इस बैल गी मारा दा? इस बैल दियां अग्गें गै त्रै लत्तां नी, इक लत्ता पर चला दा, तू उसी बी मारा दा। ते दुबली पतली गौ जेह्दा शरीर कंबा दा, तू उसी बी मारा दा। कौन, अपना परिचे दे।" ते ओह् पुरुष बोलेआ कि राजा, मैं कलयुग आं, मेरे राज बिच गवें दी कदर नहीं रौह्नी, मेरे राज बिच बच्छें दी कदर नहीं रौह्नी। गवें दी जगह बकरियें दी कदर होई जानी ते बच्छें दी जगह कुत्तें दी कदर होई जानी। मतलब, बच्छे लोकें कोलुआं निं पलने, लेकिन कुत्ते लोकें बड़े-बड़े मैंह्गे लैने ते कुत्तें दी सेवा करनी। बच्छे लोकें त्यागी ओड़ने। ते गवां इन्ना चिर घर रक्खनियां जिन्ना चिर दुद्ध दिंदियां होन। जिसलै गवें दुद्ध देना बंद करी ओड़ना ते लोकें गवां बी छोड़ी ओड़नी ऐ। गवें बी खज्जल होना ते बच्छें बी खज्जल होना। एह् मेरा कलयुग ऐ। ते राजे परीक्षित ने पुच्छेआ, "होर केह् केह् होना तेरे राज च?" उन्न आखेआ, "होर मेरे राज बिच एह् होना कि पुत्तरें इन्ना चिर मां प्यो गी मां प्यो समझना जिन्ना चिर कुआरे होन। जिस दिन पुत्तर ब्होई जाना, उसी मां प्यो भैड़े लग्गन लगी पौने, सस्स सौह्रा ओह्दे मम्मी डैडी बनी जाने।" जिसलै उन्न जनानी दा मूंह दिक्खना ते जनानी शैल लग्गन लगी पौनी ते मां गी उन्न गालां कड्ढनियां कलयुग दे बिच। "होर केह् होना तेरे राज च?" राजा परीक्षित पुच्छा दा। ते कलयुग बोला दा, "होर मेरे राज च एह् होना कि अग्गें पुत्तर मां प्यो गी कंधा लाइयै ते शमशान घाट पजांदे हे। मेरे राज बिच बुड्ढे मां प्यो ने नौजवान पुत्तर शमशान घाट पजाने।" हाहाकार मची जानी। "होर केह् होना तेरे राज च?" उन्न आखेआ, "मेरे राज बिच धियां विधवा होई जानियां ते सस्सां सुहागनां रौह्नियां, मावां सुहागनां रौह्नियां।" हाहाकार मची जानी। भ्रा भ्रा दी निं बननी, भ्रा भ्रा दा दुश्मन बनी जाना। अपने भ्राएं कन्नै निं बननी, आंढियें गुआंढियें कन्नै लोकें रिश्तेदारियां बनाई लैनियां। एह् कलयुग च होना। अपनी मां दी सेवा निं करनी, कोई गुआंढन मां बनाई लैनी कलयुगी लोकें। अपनी मां गी डैन आखना, आंढियें गुआंढियें दी कोई स्त्री होग ते उसी मम्मी आखन लगी पौना। एह् कलयुगी लोकें दा हाल होना। अजें महाराज जी, ग्राएं बिच फर्क ऐ, तुस शैह्रें च जाइयै दिक्खो, एह् गल्लां पूरियां होआ दियां। अपने मां प्यो कन्नै दुश्मनियां पाई दियां, लोकें दे मां प्यो गी मम्मियां डैडियां बनाई लेदा। एह् कलयुग च होना। फिर होर केह् होना? उन्नै आखेआ, बार-बार काल पौने, बरखा होना बंद होई जानियां, लोकें त्राही-त्राही करना। सरकार इन्नी निर्दयी होई जानी कि उ'नें लोकें उप्पर इन्ने टैक्स लाने, इन्ने टैक्स लाने कि लोकें कोलों टैक्स गै निं पूरे होने। ऐसा घोर कलयुग दे विच होना, जिसलै सारियां गल्लां राजा परीक्षित ने सुनियां, राजा परीक्षित दा शरीर कंबी गेआ, क्योंकि इ'यै लेहा युग होग जेह्दे च भ्रा भ्रा दा दुश्मन होई जाना, प्यो पुत्तरा दे मुकद्दमे लग्गी जाने। घर घर स्त्रियें दा राज होई जाना। ऐसा घोर कलयुग च होना। तो राजे परीक्षित ने फिर तलवार कड्ढी। उन्नै आखेआ कि कलयुग, में तुगी मारी ओड़ङ, जे तेरे समें च एह् कुछ होना ते में तुगी मारी ओड़ना। ते कलयुग चलाक बड़ा हा ते राजा दयालु बड़ा हा। कलयुग फट उस राजे दे पैरें डिग्गी पेआ। आखन लगा, राजा, शास्त्रें च लिखे दा कि जेह्ड़ा कुसा दी शरण च आई जाए, उसी जेह्ड़ा मारदा, ओह् नरक आई जंदा। एह् वाक्य लिखे दा ऐ। कोई बंदा डरदा मारा थुआड़े चरणें लग्गी जाए, "मिगी बचाओ", जेह्ड़ा उसी बचांदा नेईं, ओह् नरका च जंदा। तुसें राजे शिवी दी कथा सुनी होनी, भागवत च कथा ऐ, कथा गी गौर कन्नै सुना करो। स्हेई मैह्ने च कथा गै प्रसाद होंदी। जेह्ड़े लोक कथा गी सुनदे ना, ओह् लोक इस्सै जन्म च भगवान गी पाई लैंदे। जेह्ड़े लोक कथा गी सुनदे ना, बड़ी जल्दी उ'नें लोकें दे जीवन बदली जंदे। कथा गी जरूर सुनना, बाकी सब कुछ लब्भी जंदा ऐ, पर भगवान दी कथा उसलै लभदी ऐ जां पुन्न होन ते जां भगवान दी बंदे उप्पर कृपा हो। पर एह् माया युग ऐ, इस मौके माया दा युग चला दा ऐ। बंदे दे मन इन्ने चंचल होई गेदे न, हर बंदे दा मन, हर स्त्री दा मन इन्ना चंचल होई गेदा ऐ कि इक जगह खड़ोंदा नेईं। बस हर समें खाने दा प्लान बनांदा रौंह्दा, हर समें घूमने फिरने दा प्लान बनांदा रौंह्दा। एह्दे बिच कुसै गी कदें अज्ज धोड़ी शांति मिली? शांति जिसलै बी कुसै गी मिली, मन गी खलैरियै मिली। मन गी समझाना कि ना फिरने टुरने च स्वाद ऐ, ना खाने पीने च स्वाद ऐ। जिन्ना फालतू खागे, इन्नी तौले मरगे, इन्नी तौले रोग लगगे। पक्की गल्ल ऐ, एह् शरीर कोई डस्टबिन थोड़े ऐ, एह् शरीर कोई कचरा खाना थोड़े ऐ कि एह्दे बिच सुट्टदे जाचै। बिल्कुल लिमट दा खाओ। स्हाबा दा खागे ते मन साढ़ा उद्धर लग्गग परमात्मा। अगर हर समें खाने दी गै सोचदे रेह् ते मन चंचल होई जा। शास्त्री महाराज आखदे हे कि जब तक बंदे दा आहार विहार शुद्ध नहीं होवे, आहार होंदा खाना, विहार होंदा घूमना फिरना। एह् शास्त्री महाराज आखदे हे द्वारकानाथ जी कि जब तक बंदे दा आहार विहार शुद्ध नहीं होवे ते बंदे दा मन शुद्ध नहीं होंदा। पर मी सना दा हा कि राजा परीक्षित दे चरणें लग्गी गेआ कलयुग। आखन लगा, "मी तेरी शरण आए दा।" ते राजा जेह्ड़ा शरण च आइयै बंदे गी मारे, ओह् नरका ही जंदा। मैं सनान लगा हा तुसेंगी कि भागवत च इक कथा ऐ।